अस्सलामुअलैकुम। वालेकुम सलाम। दोस्तों आज मैं थोड़ी एक दोस्त नाल मुलाकात कराउना। लेबर आई सी ट्राली पर नूं कपाह चक्कण नूं ते इन्हां नाल मुलाकात कराउना है। माशाअल्लाह मजदूर बंदे आ, मेहनत करके आपदी कमा के खांदे आ। कोई इन्हां मेरे बड़ा हासा आया कि इन्हां दा जदों कौम पुछी ते इन्हां ने जदों आपदा पढ़ा दस्सिया है ना, मैनू बड़ा हासा आया। तो मैं क्या सारे दोस्तों नाल शेयर करदा कि किस तरह ये केड़ी कौम आ ते नहीं कि कौन हुंदे हो तुसीं? को इन्हां दा कौम इन्हां दी कोश आ ते इन्हां दा पड़ा हैगा वा चरिया। चिरे कोश इन्हां नूं सੱਟਦੇ आ ते आ जेड़े आ ਇਹ ਚਿਰੇ ਕੋਸ਼ ਜਦ ਇੱਥੇ ਕਡੇਰ ਤੇ ਬੈਠੇ ਆ ਤੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਇਹਨਾਂ ਦਾ ਪਾੜਾ ਚਲੋ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ 'ਚ ਮਸ਼ਹੂਰ ਹੋਵੇ, YouTube ਤੇ ਜਿਹੜੇ ਤੇ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ 'ਚ ਜਾਵੇ। ਤੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਹੋਰ ਵੀਡੀਓ ਦੇਖਣ ਲਈ ਮੇਰੇ ਦੋਸਤ ਚੈਨਲ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰ ਲਓ, ਨਾਲ ਘੰਟੀ ਵਾਲੇ ਬਟਨ ਨੂੰ ਵੀ ਨੱਪ ਦਿਓ। ਜਜ਼ਾਕੁਮੁੱਲਾ ਖੈਰ।